बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। डियर स्टूडेंट, नन चुमगा कम टॉपिक ते नो डेर ज़्यादा इम्पॉर्टेंट होंगे डेर लाजमी होंगे। व्हाट इज़ सेकंड जेनेटिक कोड? द जेनेटिक कोड होता सो पता रहा जेनेटिक कोड सतोई। तो जेनेटिक कोड में तदा पता रहा कि कला डीएनए का मैसेजेस दी अगर मैसेंजर आरएनए ते ट्रांसलेशन है तुमगा सो जेनेटिक कोड। जेनेटिक कोड हम तदा से पता रहा कना जेनेटिक कोड सतोई। तुमगा दा सिरिकी जेनेटिक code triplet sequence. Triplet sequences which specify a particular amino acid. दमगा द जेनेटिक कोड डिफिनेशन करी दी चिदाहगा ट्रिपलेट सीक्वेंस दी द डीएनए और द ट्रांसफर शिवी दिस त एमआरएनए तो द यो पार्टिकुलर अमीनो एसिड द पारा कोडिंग की से कई द पारा कोडिंग की और द एक्चुअली द जेनेटिक कोड द डीएनए से लैंग्वेज द डीएनए से का लैंग्वेज दे द डीएनए पैगाम दे द पैगाम अगर चाहते फॉरवर्ड कर दे मैसेंजर आरएनए तक चाहते फॉरवर्ड कर दे और मैसेंजर आरएनए पागे होता तो ऑलरेडी क्लियर है मैसेंजर आरएनए से मतलब दे mRNA या messenger RNA. नमंगा दा second genetic code. When a transfer RNA linked with a particular amino acid, जिकला खास करे ट्रांसफर RNA अगर लिंक शीदे सरा द amino acid सरा जिकला ट्रांसफर RNA द सरा लिंक शीदे का amino acid सरा उदाय तमगा सो second genetic code सो तो ये रखा During protein synthesis is called second genetic code. A role of amino acid transfer RNA synthetase. दाहो पंडार अनुवेली की दा एंजाइम दा नुम डेर गट्टे. A role of amino acid transfer RNA synthetase. दाहा एंजाइम दी चिदा परे एक्टिवेशन की अहम किरदार अदा की दा मुसरा ट्रांसफर RNA दी. The transfer RNA पदी 3 prime in वाली दा कम स्पेशल सीक्वेंस चिदे CCA. इदा सीक्वेंस था सुदया दिखा CCA पकम प्राइम इन बानी पर 3 प्राइम इन बानी दलता बायो पार्टिकुलर अमाइनो एसिड दलता बसराजी स्टूडेंट बदीजे बराजी अमाइनो एसिड दा अमाइनो एसिड बसूक रावली बदीजे पार स्पेशल एंजाइम दे दा एंजाइम नेम सिरी अमाइनो एसिड ट्रांसफर आरएनए सिंथेटेज जेकला द अमाइनो एसिड द ट्रांसफर आरएनए द CCA 3 prime ends are linked with the help of enzyme. This is called second genetic code. ये खबर आपको है नश्वे जिकला यो खास अमाइनो एसिड अगर ट्रांसफर RNA सर अटैच शी with the help of enzyme with the help of सा enzyme नो दाये तो उनका सो second genetic code. दूँगा दा सिरी करीची amino acid transfer RNA synthetase also called transfer RNA ligase. ये तो लाइगेज हम वो इसे जदा सीलिंग की लाइगेज से मतलब तो जदा सीलिंग की या अटैचमेंट की दसा अटैचमेंट की द अमाइनो एसिड द चा सरा ट्रांसफर आरएनए सरा इट इज एन एंजाइम व्हिच अटैचेस द एप्रोप्रिएट से मतलब द मुनासिब अमाइनो एसिड टू करेस्पॉन्डिंग से तो मुतालिका ट्रांसफर आरएनए यानी अमाइनो एसिड ट्रांसफर आरएनए सिंथेटेज दी तुमगा लाइगेज हम वायु दा एंजाइम दी जिदा अटैच कई यो मुनासिब अमाइनो एसिड दस सरा दो खास ट्रांसफर आरएनए सरा इट इज आल्सो कॉल्ड चार्जिंग दा अमल तुमगा चार्जिंग वायु या वतो अमाइनो एसिड लोडिंग या वतो सो वायु अमाइनो एसाइलेशन जेकले यो पार्टिकुलर अमाइनो एसिड अगर ट्रांसफर आरएनए सरा मेलावी के दी तुमगा सो वायु चार्जिंग ऑफ अमाइनो एसिड या वतो लोडिंग ऑफ अमाइनो एसिड या वतो अमाइनो एसाइलेशन सो तो ये रखा अमाइनो एसाइलेशन was the amino acylation या द चार्जिंग दा पर 2 स्टेप्स की और नेक्स्ट स्टेप दा सिरे चिदा अमाइनो एसिड दा पर ATP सर रिएक्शन नु कि दा उंगला कई अमाइनो एसाइल AMP प्लस पायरोफॉस्फेट द PP से मतलब है पायरोफॉस्फेट पर सेकंड स्टेप की ब्याम तो पता रहा च अमाइनो एसाइल AMP दा पर पार्टिकुलर अमाइनो एसिड सर लिंक शुदा उंगला कई अमाइनो एसाइल ट्रांसफर RNA प्लस AMP दा AMP बती रिलीज शी दा बती से शी का दा बती रिलीज शी और द
دا یو پارټیکولر اماینو اسید هغه د چا سره لینک شو دا ټرانسفر آر ان اے سره. ډیر سټوډنټ بیا موږ د اماینو اسید سټرکچر هم ډرا کړی دی چې دا د اماینو اسید سټرکچر دی. دا زموږ سره کوم یو ګروپ دی ته موږ څه وایو کارباکسایل ګروپ. څه ته وایي لکه کارباکسایل ګروپ. او دا زموږ سره سره سټوډنټ دا هایدروجن ګروپ دی او دې ته موږ څه وایو اماینو ګروپ. دې ته موږ څه وایو او دا زموږ سره سره دا الکایل ګروپ دی. نو زموږ سره 20 اماینو اسید دی. په 20 اماینو اسید کې دا 3 ګروپس یعنی کارباکسایل ګروپ هایدروجن ګروپ او اماینو ګروپ دا درې واړه پکې سری دا کانسټنټ دي. سری رقم کانسټنټ دي او دا والا ګروپ سری this is variable. variable څه مطلب دی چې دا چینج کیږي. د دې د چینج کېدو په بیس باندې موږ سره اماینو اسید سوري 20. و سټوډنټ دا خبره ځان سره نوٹ کړئ چې کله د اماینو اسید سره بانډ جوړیږي نو هغه به څنګه جوړیږي. تاسو ته پته شته هغه به داسې جوړیږي لکه دا موږ ته پته را چې دا یو اماینو اسید دی سټوډنټ. دا زموږ سره دا ډیفرنٹ فنکشنل ګروپ دی. د سره چې کله بل اماینو اسید هغه لینک کیږي دې په منځ کې به کم یو ریاکشن کیږي سټوډنټ. دا د اماینو اسید دې سایډ ته موږ څه وایو ان ټرمینل. دې ته موږ څه وایو لکه ان ټرمینل او دې والا سایډ ته موږ څه وایو سی ټرمینل. څه ورته وایو لکه ټرمینل. نو چې کله بانډ فارمیشن کیږي دا خبره ځان سره نوٹ کړه هغه به همیشه هغه به د سی ټرمینل او د ان ټرمینل په منځ کې کیږي. د سی ټرمینل او د ان ټرمینل په منځ کې به کیږي او دا ریاکشن سری دا ریاکشن موږ ته پته راځي دا کنډنسیشن دی. یو سایډ نه به او ایچ ریلیز شي او بل سایډ نه ایچ. نو چې ایچ او او ایچ ریلیز شي دا موږ سره راکوي سټوډنټ دا موږ راکوي واټر. د دې په منځ کې چې کوم بانډ جوړیږي نو هغه بانډ ته موږ څه وایو پیپټاید بانډ. څه ورته وایي لکه او د ریاکشن ته به څه وایي د ریاکشن ته موږ وایو کنډنسیشن ریاکشن. څه ورته وایي condensation reaction. That reaction in which water molecule is formed and released, then such reaction is called condensation reaction. او بل ریاکشن موږ ډسکس کړو هغه څه هغه هایدرالیسس ریاکشن. هایدرالیسس ریاکشن کې د یو کمپاوند سره د یو پالیمر سره واټر کله ایډ شي او هغه کمپاوند هغه بریک کوي دې ته موږ څه وایو هایدرالیسس. او کنډنسیشن هغه ریاکشن دی چې بیا کې واټر مالیکول فارمیشن کیږي. بیا موږ مخکې لیکي چې اماینو اسایل checks for correct binding before the release of charge transfer RNA. چې کله زموږ سره یو اماینو اسید د ټرانسفر RNA سره دلته بایندینګ کوي که په دې کې څه ایرر راشي څه غلطي پکې راشي نو اماینو اسایل ټرانسفر RNA انزایم کې دا ابیلیټي شته چې هغه دلته دا چیک پوینټ دا چیک کوي دا ځای که په دې کې څه غلطي نو هغه غلطي دې ریموف کوي. اوس د بیا غوږ شي. Today our topic of discussion is second genetic code. What is second genetic code? When a transfer RNA linked with a particular amino acid during protein synthesis is called second genetic code. چې کله زموږ سره یو ټرانسفر RNA یو پارټیکولر امینو اسید سره لینک شي نو دا ته موږ سوای second genetic code. Role of amino acid transfer RNA synthetase. Amino acid transfer RNA synthetase, also called transfer RNA ligase. It is an enzyme that attaches the appropriate mean a particular amino acid to a corresponding transfer RNA. It is also called charging of amino acid. This process is also called charging of amino acid. When a particular amino acid linked with a transfer RNA, this process is called charging, amino acylation or loading of amino acid. Charging of amino acid is taking place in two steps. In the first step, amino acid react with ATP and make amino acyl AMP plus pyrophosphate. In the second step, amino acyl AMP react with a particular amino acid in the presence of enzyme and it make amino acyl transfer RNA and remove AMP. Amino acyl checks for correct binding before the release of charge transfer RNA. تاسو کوېسچني یا به کوم پوینټ تاسو نه کلیر چې هغه مونږه کلیر وکړو. صحیح ده؟